سلام Sindh, سلام سنڌ، سلام سنڌ، سلام سنڌ، سلام سنڌ، سلام سنڌ. السلام عليڪم and a very warm welcome Sujag Sindh کي سلام سنڌ ناظرين باک پيرزاده توهان کي ڀليڪار ڪندي آ سلام سنڌ جي پروگرام ۾ ۽ هي پروگرام جيڪو آ مان ائين نه چوندس ته سنڌ ٽي وي جو پروگرام آ يا مطلب هڪڙي اسان جي پنهنجي سٿ آ پر هي توهان جو پنهنجو پروگرام آ عوام جو پروگرام آ ڇو ته عوام کي جيڪي اشوز آهن جيڪي سوسائٽيء جا مسئلا آهن اسان انهن تي ڳالهائيندا آهيون ۽ بلڪل انهن کي پنهنجائپ جو احساس ڏياريندا آهيون. خوبصورت اڄ جي ڏينهن جي شروعات ٿي چڪي آهي ۽ اسان جي ڏينهن جي شروعات جي خوبصورتي وابسته هوندي آ توهان جي موجودگي توهان جي پيار توهان جي خلوص سان. سو welcome ٿا ڪيون اميد آ ته ٺيڪ هوندا ڏينهن جي شروعات ٿي چڪي هوندي ناشتو نيرن خوبصورت طريقي سان بهترين ڀرپور طريقي سان ڪئي هوندي توهان ۽ اگر هينئر اٿيا آهيو جوائن ٿا ڪيو ته ڪندا ضرور ان شئي کي نيرن ۾ جيئن ناشتو هوندو آ خوبصورت اسان سنڌين جا کاڌا ڪيڏا خوبصورت هوندا آهن ڪيڏا مان سمجهندي آهيان ته صحت سان ڀرپور هوندا آهن جو مکڻ جو ان ۾ استعمال هوندو آهي سنڌين ۾ بصري هوندي آهي ۽ ان سان گڏو گڏ تريل واڱڻ خوبصورت زبردست هڪڙا انهن جو جيڪو پراٺن سان انهن کي کايو ويندو آهي ۽ ڌونئرو ٿيندو آهي ڳوٺ ۾ ڌونئرو پنهنجو پاڻ گهر ۾ تيار ڪيو ويندو آهي جن کي ڏهي ٿي چئجي شهر ۾ شهري جيڪي اسان جا ڀائرون ڀينرون آهن انهن کي سنڌي ٻوليء جي ۽ سنڌي لفظن جي خوبصورتيء جو اڃا احساس ڪونهي. جن ۾ مان به هڪ آهيان ڇو ته مان توهان سان سکندي آهيان جڏهن توهان اسان کي فيڊ بيڪ ڏيندا آهيو ڪوشش اسان جي رهندي آهي ته اسان جيڏو ٿي سگهي پنهنجي ٻوليء کي برقرار رکون ان جو خيال رکون ڳالهائڻ ۾ پر انسان آهيون ۽ انسان خطا جو پتلو آهي سو ٿوري گهڻي ڪوتاهي جتي ٿي ويندي آهي ته اتي وري مون کي فيڊ بيڪ ملندي آهي ۽ فيڊ بيڪ کي مان اکين تي رکندي آهيان جيڪي به صلاحون جيڪي به تنقيد آهي تنقيد ضروري آهي تنقيد جيڪا آهي اها انسان کي بهتر بڻائڻ ۾ تمام وڏو ڪردار ادا ڪري سگهي ٿي. اڄ آهي تاريخ 22 فيبروري، 22 فيبروري عالمي سطح تي ورلڊ ٿنڪنگ ڊي جي طور تي ملهايو ويندو آهي. هاڻي ان کي ٿنڪنگ ڊي جي حوالي سان ڪافي ڳالهيون اچي ٿيون وڃن، انسان جي ٿاٽ پراسيس جيڪا آهي نه اها ڇا آهي ان کي وڌيڪ اهميت ڏيڻ گهرجي. اسڪول آف ٿاٽس هوندا آهن الڳ الڳ ماڻهن جا، ڪجهه ماڻهو چوندا آهن ته ڀا پنهنجو ڪم ڪجي ٻين کي ڇڏي ڏيو. توهان پنهنجو جيڪو آهي سو اگر ڪيو ٿا ڪوئي به عهد آهي ته ان کي پاڻ جي ڪم سان ڪم رکو ۽ ٻين کي توهان ڪيئر به نه ڪيو پرواهه به نه ڪيو اگر ڪندا ته توهان جو پنهنجو ڪم جيڪو آهي اهو جيڪو آهي ان تي اثر ٿيندو پر ڪجهه ماڻهو اهڙا هوندا آهن جيڪي چوندا آهن ته پنهنجو ڪم الله تي ٿا ڇڏي ڏيو اسان اڳ ۾ ٻين ماڻهن جو ڪم ڪيون، جيڪي اسان سان وابسته ماڻهو آهن، انسان آهن، انهن جي مدد ڪيون، خلق کي انهن انهن کي جيڪو آهي سو اسان خدمت ڪيون. هي اهي ڳالهيون آهن جيڪي اسان جا پيغمبر به اسان کي ڏس ڏين ٿا ته انسانيت جو توهان ۾ احساس هجڻ تمام ضروري آهي. حضرت علي رضي الله تعالٰي عنه جو هڪڙو قول آهي ته اگر توهان ٻڌو ٿا ڪنهن ضرورت مند جي آواز، ڪا دانهن، ڪو سڏ ته توهان پنهنجي پاڻ کي خوش نصيب سمجهو ڇو ته الله تعالي توهان کي چوز ڪيو آهي ان ضرورت مند جي هيلپ ڪرڻ جي لاء، مدد ڪرڻ جي لاء. ادروائيز مدد ڪرڻ جي لاء ته هو الله تعالي جي پنهنجي ذات جيڪا آهي اها کوڙ آهي ان کي ڪنهن جي مدد ڪرڻ جي ڪنهن جي ساٿ جي ضرورت ناهي پر ڇو ته ان توهان کي چوز ڪيو آهي ان ڪري توهان ۾ اها صلاحيت آهي توهان ٻڌي سگهو ٿا ان جي دانهن. سو جڏهن به توهان فيل ڪيو ته توهان مدد ڪري ٿا سگهو ۽ توهان کي ڪنهن ضرورتمند جي ڪا دانهن توهان تائين پهچي ٿي ته مطلب الله سائينء توهان کي چوز ڪيو آهي ۽ ان کي جيڪو آهي اهميت ڏيو، ان شيء کي احساس رکو ۽ احساس رکڻ ئي انسان کي انسان ٿو بڻائي نه ته اسان سڀ جانور آهيون. مطلب انسان به ته ڏٺو وڃي ته مين ڪائنڊ جيڪا آهي ڏٺو وڃي ته جانور ئي آهي پر جانور ۽ انسان ۾ اهو فرق هوندو آهي ته احساس انسان ۾ هوندو آهي، انسانيت هوندي آهي. اڄ جو ٽاپڪ جيڪو آهي ڏاڍو ان ئي حوالي سان آهي ۽ ان ئي حوالي سان اسان جا جيڪي مهمان هوندا انهن سان ڳالهائينداسين. سو ٽاپڪ آهي ته اسان جي سوسائٽيء ۾ اڄ جي دور ۾ انسانيت ڇو گم ٿي وئي آهي؟ انسانيت گهٽ ٿي نظر اچي، احساس گهٽ ٿو نظر اچي، ماڻهو ڏاڍا پنهنجا مطلبي ٿي ويا آهن. سو ائين ڇو ٿيو آهي؟ ان جي وجهه ڇا آهي؟ توهان جيڪي اسان کي ڪال ڪندا اهي ٻڌائجو ته سوسائٽي ۾ ڀلا انسانيت ڇو گهٽ آهي؟ ان حوالي سان اڄ جو پروگرام ٿيندو ۽ هي پروگرام جيڪو ڏاڍو خوبصورت پروگرام آهي سو تعاون ڪيو آهي جي F S builders and developers G F S builders and developers آسان مهينن جي قسطن تي. پلاٽ ڏين ٿا. توهان اگر ڪو گهر ٺاهڻ جو خواب آ توهان جو ته ان خواب کي ساڀيان ڪرڻ ۾ G F S builders and developers تعاون ٿا ڪن ۽ number G F S builders and developers جو توهان کي اسڪرين تي نظر ايندو هوندو. توهان انهن کي ڪال ڪيو، ڪانٽيڪٽ ڪيو ۽ خوبصورت گهر ٺاهڻ جي لاء پلاٽ وٺو. بهترين انهن جو جيڪو آ رد عمل آهي ان حوالي سان G F S builders and developers سان گڏو گڏ اسان جي پروگرام ۾ هڪڙو ٻيو به تعاون آهي. جيڪي مون کي خوبصورت ڊريسز پاتل هونديون آهن اهي ڊريسز اسان کي اسپانسر ڪندا آهن شاموز آفيشل وارا. سو بهترين اڄ ڊريس آهي. اڄوڪو ڊريس به مون کي شاموز آفيشل وارن جو اسپانسر ڪيل ڊريس آهي. بهترين ڪلر ڪمبينيشن ۽ ڊزائننگ. اڇا ڊزائننگ ڇا آهي ڀلا؟ ڊريس ڊزائن ڪيئن ڪجي؟ ڇا هر ماڻهوء کي هر قسم جي ڊريس سوٽ ڪري ٿي؟ ڪو اگر قد جو ڊگهو آهي ته ان کي ڪهڙي قسم جا ڪپڙا پائڻ گهرجن؟ ڪو اگر قد جو ننڍو آهي يا ڪا عورت آهي جنهن جي قد قد ايترو ناهي، قد جي ننڍي آهي ته ان کي ڪهڙي قسم جا ڪپڙا پائڻ گهرجن ته ان جي پرسنالٽي اڃا انهينس ٿئي؟ اگر ڪوئي ماڻهو وزن اٿس، ڪو موٽو آهي ته ان کي ڪهڙي قسم جا ڪپڙا پائڻ گهرجن ۽ ڪو اگر ڪجهه گهڻو اسڪني آهي، تمام گهڻو سنهڙو آهي ته ان کي ڪهڙي قسم جا ڪپڙا پائڻ گهرجن. انهن ڳالهين تي به ڳالهائينداسين ڇو ڇو ته انسان جي جيڪا پنهنجي ڊيولپمينٽ آهي ان ۾ ان جو سڀ کان وڏو هٿ آهي ان جي تعليم ۽ شعور جو. تعليم ۽ شعور توهان کي منفرد ٿي بڻائي ۽ ان ئي حوالي سان اسان جا پروگرام آهن جيڪي توهان ۾ به شعور ۾ اضافو ڪرڻ ۾ ڀرپور ساٿ ڏيندا. ۽ هن ساٿ ۾ هڪڙو خوبصورت ساٿ اسان جو بادل رائي صاحب جو هوندو آهي. السلام عليڪم بادل رائي صاحب، ڪهڙا حال آهن؟ ٺيڪ بلڪل زبردست. جيڪي شاعري سليڪٽ ڪندا آهن ۽ جيڪي ڌنيون ٺاهيندا آهن ۽ اسان جي پروگرام کي اڃا به خوبصورت بڻائيندا آهن انهن جو ڪو مثال ناهي. سو بي مثال آ توهان جي ۽ آء اپريشيٽ that. سو ناظرين هينئر وقت ٿيو آ ساهيء جو، پروگرام جي شروعات ڪنداسين، توهان کي مهمانن سان ملاقات به ڪرائينداسين پر وٺون ٿا ننڍڙي ساهي، ڏسندا رهو سلام سنڌ. سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ. Welcome back ناظرين، بريڪ کان پوء حاضر آهيون، خوبصورت ڪچهري ڪنداسين بهترين مهمانن سان گڏ ۽ اڄ جو جيڪو ٽاپڪ آهي توهان کي خبر پئجي وئي هوندي، مان اڳ ۾ به توهان کي ٻڌايو پر وري ٻڌائي ٿي ڇڏيان انهن ماڻهن جي لاء جن اسان کي هاڻي هينئر جوائن ڪيو آهي ته اڄ جو ٽاپڪ آ ته اڄ جي دور ۾ انسانيت ڇو گهٽجي وئي آ، ان جي وجهه ڇا آهي، هيومنٽيء جي جيڪا ليڪنگ آهي اها ڇو آ سوسائٽيء ۾. سو انهن ٽاپڪس تي ڳالهائينداسين ۽ توهان جيڪي ڪال ڪيو مون کي ڪالرس سان مان اهو سوال ڪندم سو توهان ان سوال جا جواب سوچي ڪو ڪال ڪيو ته اسان توهان کان پڇنداسين. ان سان ڇا ٿيندو آهي ته جيڪي الڳ الڳ ڳوٺن ۾ ويٺل الڳ الڳ علاقن مان اسان کي ڪالرس ڪال ڪندا آهن انهن جي سوچ اسان تائين پهچي ويندي آهي. سوسائٽيء جا جيڪي به مسئلا آهن نه اهي سوسائٽيء ۾ گهري ڪري انهن سان ملي ڪري انهن کي سالو ڪبو آهي ته انهن جو ڪو حل نڪرندو آهي ۽ پازيٽو هڪڙي جيڪو آهي انهن جو اسان کي رزلٽ ملندو آهي. پر هينئر ڇو ته هاڻي مهمانن کي متعارف ڪرائڻ جو وقت اچي ويو آهي، ڏاڍا بهترين مهمان اسان سان گڏ موجود آهن. ٽاپڪ سان رليٽيڊ آهن. ٽاپڪ آهي ته انسانيت ڇو گهٽجي وئي آهي ۽ اسان وٽ اهڙا ٻه ماڻهو موجود آهن جن ۾ انسانيت ڀرپور آهي. سو فل آف هيومنٽي آهن اهي ٻئي اسان وٽ ۽ ڇو آهن؟ ڇو ته انهن جو جيڪو سوچ آهي جيڪي ڪم آهن اهي پنهنجي ذات تائين ناهن اهي اسان جي سوسائٽيء ۾ سرو ٿا ڪن ۽ اهڙي طريقي سان سرو ٿا ڪن جيڪا وڏي مثال انسانيت جي آهي. انسان ۾ ڪافي اهڙيون ڳالهيون آهن اسان وٽ سوسائٽي ۾ ته ڪجهه اهڙا ماڻهو هوندا آهن جيڪي ڪجهه اهڙا ٻار هوندا آهن جيڪي باء برٿ باء بورن جيڪي آهن اهي ميچور نه هوندا آهن جن کي ماڻهو ته چوندا آهن ته ائبنارمل ماڻهو آهن يا اسپيشل ماڻهو آهن پر مان چوندم ته اهي ڊفرنٽلي ايبل ماڻهو آهن انهن کي ڊسيبل نه چئجي ڇو ته انهن ۾ به ڪا نه ڪا ايبلٽي آهي صحيح آهي اهو ڏسڻ ۾ اسان وانگيان نه آهن ته اسان کي لڳندو آهي ته نارمل نه آهن پر انهن ۾ احساس آهي، انهن ۾ انسانيت آهي، انهن اهي خوش ٿيندا آهن، کلندا آهن، انهن کي ڏک ٿيندو آهي ته اهي به اسان وانگيان روئندا آهن، سو اهي به ائين ئي انسان آهن پر ڇو پوء به سوسائٽيء ۾ انهن سان جيڪي بهيويئرز آهن اسان جا جيڪي رويا آهن اهي چينج آهن، سو ائين ڇو آهي ان تي ڳالهائينداسين پر اسان وٽ جيڪي موجود آهن مهمان سي دارالسڪون ادارو. جيڪو 1969 ۾ قيام انهن جيڪو آهي سو ٺهيو ۽ ان کي 55 سال ٿي ويا آهن سو اهو قيام آهي ۽ پنهنجون خدمتون سر انجام ڏي ٿو پيو سوسائٽي ۾ بهترين طريقي سان ڪم ٿو ڪري انهن جا جيڪو به اسٽاف آهي اهو باقاعده ٽرين ٿيندو آهي. اهڙن ٻارن کي اهڙن ماڻهن کي ڊيل ڪرڻ جي لاء. ڪافي اهڙا ماڻهو اهڙا ٻار جن کي فيمليز صحيح سان ڪيئر سان ناهن رکي سگهندا ته انهن جي لاء صرف هڪڙو ئي رستو آهي جيڪو هڪڙو ئي دروازو آهي جيڪو کليل هوندو آهي دارالسڪون جو. سو اتي انهن کي دلجاء هوندي آهي، پڪ هوندي آهي ته اسان جا ٻار، اسان جا ماڻهو، اسان جا گهر ڀاتي اسان جي گهر ۾ پنهنجي گهر ۾ به ايترا سيف ۽ انهن جي ڪيئر اوڏي سٺي طريقي سان نٿي ٿئي جيڏي دارالسڪون ۾ ٿي ٿئي پئي. پر اهو ڪيئن ٿيو ادارو اهو ڪيئن رهيو ان حوالي سان ڳالهائينداسين سو اسان سان موجود آهن دارالسڪون جا سي اي او جناب سيويو مارٽن پريرا. السلام علیکم سر. السلام علیکم میڈم. Welcome ڪيون پيا ويلڪم ڪرتي هين آپ ڪو هماري شو ۾. ۽ ان سان گڏ ايڊمنسٽريٽر آهن دارالسڪون جون sister Catherine. Hello how are you sister. Fine thank you. ڪيا حال هي آپ ڪي ڪيسي ٺيڪ هي الله ڪا شڪر هي. بهت مشڪور هين آپ دونون ڪي ڪي آپ آئي اور هماري پروگرام ۾ همين ٽائيم ديا وقت ديا اور هماري ناظرين ڪو يه بتاني ڪا همين موقع ديا ڪي هم بتائين ڪي ڪس طرح ڪيسي ڪيسي لوگ جو هين بذات خود اگر چاهين تو سوسائٽي ۾ ڪس طريقي سي اپني آپ ڪو ڪنٽريبيوٽ ڪر سڪتي هين چاهي ٿوڙا سا ڇوٽا سا عمل هي ڪيون نه هو ليڪن ڪسي ڪي زندگي سنوارني ڪي ليي ڪافي هوتا هي تو اسي باري ۾ ان ٽاپڪس پر مزيد جانني ڪي ڪوشش ڪرين گي آپ سي بات ڪرين گي آپ ڪي پوري جرني ڪي باري ۾ بات ڪرين گي اور دارالسڪون ڪي باري ۾ اور مزيد نزديڪي سي جانني ڪي ڪوشش ڪرين گي سو ناظرين ڪال ڪيو ۽ ڪال ڪري به توهان کي ڪو سوال آ ته توهان اهو به پڇي ٿا سگهو ڇو ته ڏاڍو بهترين ۽ انٽرسٽنگ اڄ ڪلهه جي اڄ جي اسان جي ڳالهه ٻولهه رهندي. سر آپ سي گفتگو کا آغاز ڪرتي هين آپ يه بتائين ڪه 55 سال سي دارالسڪون کا ايڪ اداره هي ابي آپ ني همي مجهي ريسنٽلي بتايا ڪه اس ڪي ايڪ اور برانچ بي هي جو ٽنڊو آدم ۾ ٽنڊو الا يار ۾ تو وهان پي تو همي اور ايڪسيس مل جاتا هي هماري ان لوگون ڪو ان ڀائي بهنون ڪو جو انٽيريئر ۾ رهتي هي ٿوڙي سي قريب آ گئي ان ڪو اگر ڪراچي دور پڙتا هي تو وو والا ايريا ان کا ڪجهه قريب ان ڪي ايڪسيس ۾ زياده هي تو آپ ذرا اس ڪي باري ۾ بتائين ڪي ڪيا اس ڪي صرف يه دو برانچز هي هين يا ڦر آگي اور مزيد ڪرني ڪي جو هي آپ ڪي ارادي هين. جي شروعات تو هم ني ڪشمير روڊ جو ڪراچي ۾ همارا هيڊ آفيس هي يهان پر چونڪه ابي اس وقت ڇوٽي بچي 325 ڪي قريب يهان بچي اور بچيان يهان رکتي هين اور چونڪه ڪيپيسٽي فل هو چڪي هي اڇا ايڪ اور برانچ هي سينئر سٽيزنز جهان پر اولڊ ايج هماري جو آج ڪل ڪلچر چلا هي ڪي يو نو گهر ۾ بوڙهي ويري انفارچونيٽ ڪي لوگ اپني پيرنٽس ڪو اور گرينڊ پيرنٽس ڪو the are leaving them تو يهان ڪيپيسٽي فل هوني ڪي وجه سي ايڪ نيڊ پڙي ڪي سنڌ ۾ ايڪ همي ڪسي ني راشد آباد ايڪ ايريا هي جهان پر همي جگه the گئي ڪنسٽرڪشن ڪر ڪي تو وهان هم تقريبن ڪيپيسٽي 1000 لوگون ڪي هي اس وقت وهان پر تقريبن 250 ڪي قريب وهان پر هين جو جتني بي سنڌ ڪي اور يهان سي ايڪسيس ڪيپيسٽي هي بڙي لڙڪي هين يا سينئر سٽيزن هم ان ڪو پهر راشد آباد ۾ اڪوموڊيٽ ڪرتي هين جي تو جتني بي انٽيريئر سنڌ ڪي جتني بي ڪيسز هين جو ڪي لوگ ابي افورڊ نهين ڪر پاتي ڪسي بي وجه سي گهريلو وجوهات ڪي وجه سي پاورٽي ڪي وجه سي جو ڊسيبلٽي ڪي ڪا جو سيڪٽر هي جو ڊسيبلڊ لوگون ڪا معاشري ۾ ان ڪو ايڪسيپٽ نهين ڪرتي تو هم لوگ ان ڪو ود اوپن آرمز ان ڪو ايڪسيپٽ ڪرتي هين وهان پر. اور يه جو سسٽر آپ مجهي بتائين ڪي ظاهر هي آپ ڪي فائنينشلي بي ايڪ وو چاهيي هوتا هي ڪي آپ اتني بچون ڪي تعليم هي ان ڪي جو هي آپ ايجوڪيشن پي ان ڪي صحت پي بچون ڪي ظاهر هي ان ڪا خيال بي آپ ڪو رکنا پڙتا هي تو اور وہ ڪس طرح آپ رکتي هين اس ڪي ليي ايڪ ڇوٽا سا ڪلپ هي وہ مين دکانا چاهون گي ناظرين اچو هڪڙي ننڍڙي ڪلپ آ اها ڏسون ٿا ته خبر ته پوي ته ڀلا دارالسڪون جهڙو ادارو ڪيئن ٿو ڪم ڪري اتي ڪهڙي قسم جا ٻار هوندا آهن ۽ ڇا اتان جو انوائرمينٽ هوندو آ سو توهان به ڏسو اسان به ڏسون ٿا. جي ناظرين، توهان ڪلپ ڏسي ۽ بهترين ڪلپ آهي ۽ زبردست جيڪو ماحول انهن ڏيکاريو آهي، جنهن طريقي سان ٻارن سان انگيج آهن، انهن کي ايڪٽو رکڻ جي لاء جيڪي ايڪٽيوٽيز ٿين ٿيون پيون. سسٽر، آپ يي بتائين ڪي جيسي ڪي هم ني ديکا ڪي بهت ساري ايڪٽيوٽيز هين جو بچون ڪو انگيج ڪرني ڪي ليي، ان ڪي شعوري اصلاح ڪي ليي، ان ڪي ايڪٽيوٽي ڪي ليي، هيلٿ ڪي ليي، آپ ان ڪو اويئر ڪرني ڪي ليي الگ الگ ورڪ شاپس هين شايد يا ڪجھ ڪلاسز هين جو هم ني ديکي، ويڊيو ۾ نظر آئي هين همين، يي ڪس طرح آپ ڪرتي هين؟ اور جو هي ظاهر هي فائنينشلي ايڪ بهت بڙا مسئله هي، تو ڪيا آپ ڪو ڪوئي اداره، ڪوئي اين جي او يا ڪسي ايسي فنڊز ڪي ٿرو آپ ڪر رهي هين؟ آپ ڪا فائنينشلي سپورٽ ڪيا هي اس اداري ڪو، دارالسڪون ڪي ليي؟ دارالسکون جو है वो एक फलाही अदारा है और यहाँ पर हमें गवर्नमेंट ऑफ सिंध बहुत मदद देती है। अलावा अजी हमारे पाकिस्तान के जो लोग हैं, उनमें भी ऐसे बच्चे हैं, स्कूल के, कॉलेजेस के, यूनिवर्सिटीज़ के, वो भी आते हैं, वो अपनी खिदमत देते हैं। अलावा अजी अपनी पॉकेट मनी भी, यानी कई बच्चे आते हैं जो कि पॉकेट मनी कॉइन्स होते हैं, उनको गिनना बड़ा मुश्किल होता है, लेकिन वो भी देते हैं। वालदैन बच्चों को सिखाते हैं। अलावा जी लोग जो हैं वो पैसे देते हैं, ज़कात के लिए भी देते हैं और कैश भी देते हैं और चीज़ें भी देते हैं, पुरानी और नई। ये तमाम चीज़ें जो है ये बच्चों के इस्तेमाल में आती हैं। उनकी खुराक का भी हम लोग बड़ा अच्छा ख्याल रखते हैं, यानी मुर्गी, अंडे, हर चीज़ और सारे प्रोटीन्स। हमारे यहाँ दिल में ये एहसास है कि हमें क्या खिदमत करनी है, तो अल्लाह मियाँ हमारे एहसास को मारता नहीं है, बल्कि वो ज़िंदा रखता है और लोगों की बदौलत वो ज़िंदा है। लोग खुद अपने आते हैं, हम मांगते नहीं हैं, लेकिन वो हमारे आगे रखता है कि लो और खाओ। और ये चीज़ें बच्चों में उजागर करनी पड़ती हैं और बच्चे जो है वो ज़िंदा दिल हैं। अलावा से बच्चों को हम लोग खेलों के लिए भी बाहर भेजते हैं, पिकनिक स्पॉट, यानी उन किसी चीज़ में ये पढ़ रही थी आपने लिखा मॉस्क, स्कूल, हॉस्पिटल, पार्क और ये जी जी क्या कम्युनिटीज जी। यानी ये सब चीज़ें उनके खेलों में, उनकी ज़िंदगी में शामिल हैं। अगर शब मराज आता है, ये शब बारात आती है, या क्रिश्चियन का क्रिसमस आता है, या अगर किसी की शादी होती है या कुछ, ये तमाम चीज़ों से उनको आगाह किया जाता है और उनमें हिस्सादार लेते हैं। ये है मेहंदी की रात, तो बच्चों के लिए एक मेहंदी की रात होती है और हम पूरी कोशिश करते हैं कि हम वो मेहंदी की रस्म जो है वो अदा करें बच्चों में। इसमें ये नहीं है कि भी क्रिश्चियन है या मुस्लिम है या हिंदू है, सब एक ही नज़र, एक ही अल्लाह की इंसानियत का यही एक सबसे बड़ा मैसेज है कि कोई जी। अभी जैसे रमज़ान आ रहे हैं, तो रमज़ान के जो पूरे जो रमज़ान में मुख्तलिफ फैमिलीज़ आते हैं, डोनर्स आते हैं और हमारे साथ इफ्तारी करते हैं, मतलब बच्चों के साथ इफ्तारी करते हैं और पूरी बुकिंग करके पूरे हमारे बच्चों के साथ शेयर करते हैं अपना हिस्सा जो है ना। और अगर उनके रोज़े भी हैं, कोई नहीं भी आता, उनके रोज़े का भी एहतराम किया जाता है और उनकी इफ्तारी के लिए उनको जो है वो कहते हैं, उनके मुताबिक इसका इस्तेमाल किया जाता है। वाह, ज़बरदस्त। अच्छा, ये जैसे आपने बताया कि बच्चे आ रहे हैं, कॉइन्स में भी आपको देते हैं, मतलब ऐसा नहीं है कि इमदाद सिर्फ पैसे की सूरत में ही दी जाए। आप कोई ऐसे एक्टिविटी भी अगर कोई अगर चाहे तो हम लोग आजकल स्कूल के बच्चे आ रहे हैं, ठीक है ना, स्कूल के बच्चों में ये उजागर कर रहे हैं कि आपने उस उम्र में क्लास 4, 5, 6 डिफरेंट स्कूल से आ रहे हैं, लेकिन वो एक जब वो देखते हैं और फिर वो सेकंड टाइम आते हैं हमारे पास, तो वो कहते हैं नहीं, we have, मतलब they are learning how to give donations, how to contribute their part towards back to society. और यही आज का टॉपिक भी है हमारा कि सोसाइटी में इंसानियत बहुत कम नज़र आ रही है आजकल तो और भी बहुत ज़्यादा। तो जब ये सारी चीज़ें हैं, आप जैसे लोग भी हैं, तो आप क्या समझते हैं भाई, क्या वजह है इसकी? इंसानियत क्यों इतनी कम है, एहसास क्यों कम है, लोग इमोशन लेस क्यों हो गए इतने? देखें, वो एक सेक्टर ऑफ सोसाइटी है, लेकिन काफ़ी अच्छे लोग भी हैं। और जिसकी वजह से हमारा इदारा चल रहा है, ठीक है ना। गवर्नमेंट ऑफ सिंध, जैसे सिस्टर ने कहा कि गवर्नमेंट ऑफ सिंध, उससे आधे साल का खर्चा निकल जाता है, हमें ग्रांट देती है। Thank you very much to Government of Sindh. लेकिन जो जनरस डोनेशंस आते हैं हमारे पास ज़कात की सूरत में, फिर अब मुफ्ती साहब ने भी फतवा जारी करते हैं उससे पहले, रमज़ानों से पहले, तो। ज़कात से काफ़ी हमारा है। अच्छा, उसके अलावा जो जो यूनिवर्सिटीज़ अपने स्टूडेंट्स भेजते हैं, जैसे फिजियोथेरेपिस्ट भेजते हैं क्लिनिकल रोटेशंस के लिए, साइकोलॉजिस्ट भेजते हैं, तो इस तरह जब स्टूडेंट्स भेजते हैं तो हमारा जो अपने जो ख़र्चा होता है एचआर में हम लोग जो स्पेंड करते हैं, तो ये जो वॉलंटियर्स में हम लोग ये पूरा करते हैं। फिर ये होता है कि जब हमारे बच्चे हॉस्पिटलाइजेशन की तरफ अगर किसी जगह उनको जाना होता है तो दारुल सुकून का नाम जब सुनते हैं, जहाँ भी जो भी डॉक्टर एक नाम है इस इदारे का, बिल्कुल एतमाद भी है, एतमाद भी है। जो भी डॉक्टर जब हमारे बच्चों को रेफ़र होते हैं उनके पास, तो वो उनकी कंसल्टेशन फ़ी हमें माफ़ कर देते हैं। फिर जब हॉस्पिटलाइजेशन होती है तो मैसिव डिस्काउंट्स उन हॉस्पिटल्स वो हमें यहाँ देते हैं, तो इस वजह से ये थोड़ा सा बेहतरीन। ये तो बहुत अच्छी बात है, क्योंकि ज़ाहिर है आप जैसे कह रहे हो ये बहुत एक काबिल फ़ख्र की बात है। नाज़रीन जीअं साईं जन ॿुधायो त गवर्नमेंट ऑफ सिंध हुकूमत, सिंध हुकूमत जेका आहे उन्हनि खे केॾी सपोर्ट थी करे पई। असां केॾो कुझु बि थींदो आहे त पंहिंजे गवर्नमेंट खे, पंहिंजे हुक्मराननि खे कोसींदा आहियूं उन्हनि जे लाइ, पर जेके बि काविशूं आहिनि तव्हांखे ख़बर न आहे किथे न किथे कमु हले थो पियो। जाते ख़राब माण्हू आहिनि त उते सुठा माण्हू बि आहिनि। सो असांखे उन्हनि सुठनि माण्हुनि खे जिन में इंसानियत आहे, अहसासु आहे, उन्हनि ते फोकस करणु घुरिजे, उन्हनि मां शयूं सिखणु घुरिजनि, उन्हनि खे रोल मॉडल ठाहिणु घुरिजे। मैम आप ये बताएं कि जब बच्चे इस तरह होते हैं ना, कोई एक्टिविटी होती है तो ज़ाहिर है लड़ाई झगड़े तो हम जैसे लोगों में भी बहुत सारा होता है। जब वहाँ इस तरह का हो जाता है, कुछ ज़ाहिर बच्चे हैं मासूम हैं, किसी के साथ अनबन भी हो जाती है, तो वहाँ पर जो टीचर्स होती हैं वो उनको कैसे डील करती हैं? आपका जो पूरा स्टाफ है उनकी क्या कोई ख़ास स्पेशल ट्रेनिंग होती है कि आप जब आ रही हैं तो इन बच्चों के साथ आपने किस तरीके से अपना रवैया रखना है, तो क्या उसकी ट्रेनिंग आप लोग करवाते हैं? दारुल सुकून जो ख़ुद एक इदारा है वो अपने स्टाफ को कैसे ट्रेन करता है? हम ऐसे लोगों को रखते हैं जिन्हें इस चीज़ का एहसास होता है या वो ट्रेन कर होती हैं, उनको मालूम होता है कि इन बच्चों के साथ कैसे डील करना है। ठीक, क्योंकि ज़िंदगी का मकसद औरों के काम आना। वाह वाह वाह, बेहतरीन। अपने लिए जो सब जीते हैं जहाँ में, मगर है ज़िंदगी का मकसद औरों के काम आना, और यही है उनकी ज़िंदगी का मकसद। यहाँ पर ये नहीं है कि हम 4 घंटे या 5 घंटे करते हैं, मगर वहाँ पर हम देखते हैं इनके लिए पूरा टाइम देते हैं। इसीलिए इसका नाम जो है वो दारुल सुकून रखा गया है कि ये सुकून का दरवाज़ा है। जैसे ही आप अंदर दाखिल होते हैं आपको हकीकी मानों में एक खुशी महसूस होती है। ज़बरदस्त और बेहतरीन। और मैं ज़रा इसके ऊपर ऐड कर दूं कि जब हम इंटरव्यू किसी स्टाफ का लेते हैं तो दो चीज़ें चेक करते हैं उसका, वो कहते हैं वो इसके लिए चुना गया है, ठीक है ना। जब वो एक कॉल होती है तो they are chosen. जी, हज़रत अली साहब रज़ी अल्लाह तआला अन्हु का मैंने कॉल अभी रिसेंटली भी जो है इंट्रो में भी इस चीज़ का जिक्र किया। हुआ ये होता ये है कि इनकी ओरिएंटेशन प्रॉपर हम करते हैं कि कोई और बैकग्राउंड चेक्स होते हैं कि घर पे कोई वायलेंस, मतलब इन्होंने अपने घर में कोई इस तरह का कोई you know, फिर इनकी पुलिस वेरिफिकेशन भी करवाते हैं हम लोग कि इनके ख़िलाफ़ कोई ऐसा चाइल्ड के ख़िलाफ़ या चिल्ड्रन के ख़िलाफ़ कोई वायलेंस या इस तरह, हिस्ट्री थोड़ी लेते हैं और बड़ा केयरफुली सिलेक्शन हम लोग करते हैं इन लोगों का। फिर इनकी प्रॉपर ओरिएंटेशन होती है, 2 हफ्ते की हम इनकी प्रॉपर एक ट्रेनिंग करते हैं कि किस तरह बच्चों से ट्रीट करना है, बच्चों को किस तरह डील करना है, अपने को वर्कर से किस तरह उनकी इंटरेक्शन करनी है, ताकि माहौल फिर अच्छा रहे। ज़बरदस्त, बेहतरीन। और जब इस तरह के बच्चे होते हैं ना जो बिल्कुल ही मासूम होते हैं, बिल्कुल जो नेचर के बहुत करीब होते हैं, तो उन पे जो सबसे ज़्यादा असरअंदाज होती है वो मौसीकी होती है। वैसे तो हर इंसान पे होती है, लेकिन मैं समझती हूँ बच्चों में सबसे ज़्यादा जो एक समझते हैं, कोई और ज़बान आप समझे ना समझे, मौसीकी की ज़बान वो ज़रूर समझ जाते हैं, उसमें जादू है, जादू है बिल्कुल। तो हमारे यहाँ भी हमारे सेट पे ऐसा एक जादू चलाने वाले बादल राय साहब हैं, तो वो भी अपना मौसीकी का हमें अपना दिखाते हैं, कोई ना कोई एलिमेंट का कोई ना कोई जादू दिखाते हैं हमें हर रोज़। तो जी साईं, अॼु कहिड़ो था जादू पिया ॾेखारियो असांखे? वक़्त जे चीच में ज़िंदगीअ जो छलो, वक़्त जे चीच में ज़िंदगीअ जो छलो, पियो थिए घिर घिलो, ओ यार जल्दी मिलो, ओ यार जल्दी मिलो। वक़्त जे चीच में ज़िंदगीअ जो छलो, پيو ٿئي گرگلو، او يار جلدي ملو، او يار جلدي ملو، يار جلدي ملو، او يار جلدي ملو، او يار جلدي ملو، يار جلدي ملو. جيءُ جبروت جنمن کان ويران آ، ساهه ساميئڙو مڙئي مهمان آ، ترسندو ڪيستائين ڀلا قافلو، ڀلا قافلو، يار جلدي ملو، او يار جلدي ملو، او يار جلدي ملو. وقت جي چيچ ۾ زندگيءَ جو ڇلو پيو ٿئي گرگلو، او يار جلدي ملو، او يار جلدي ملو. توسان چاهت ۽ چرپڻ به گهٽبا وڃن، دل جا ۽ ارپڻ به گهٽبا وڃن، ۽ وڇوڙن ۾ ناهي رهيو ولولو، رهيو ولولو، يار جلدي ملو، او يار جلدي ملو، او يار جلدي ملو، يار جلدي ملو، يار جلدي ملو. تنهنجي آڪاش سان ورهه ورچو وڃي، ۽ ڪڏهن پل اندر پاڻ پرچو وڃي. تنهنجي آڪاش سان ورهه ورچو وڃي، ۽ ڪڏهن پل اندر پاڻ پرچو وڃي. دل ئي سمجهي نٿي درد آدادلو، آدادلو، يار جلدي ملو، او يار جلدي ملو. وقت جي چيچ ۾ زندگيءَ جو ڇلو پيو ٿئي گرگلو، او يار جلدي ملو، او يار جلدي ملو، يار جلدي ملو، يار. زبردست وقت جي چيچ ۾ ٿيو پي گرگلو يار جلدي ملو واه واه زبردست ناظرين وقت ٿيو آ سائين جو سائي وٺون ٿا سائي کان پوء وري اچون ٿا ۽ وري بهترين ڪچهري ڪنداسين توهان جي ڪالز کي به شامل ڪنداسين سو ملون ٿا ننڍڙي بريڪ کان پوء ڏسندا رهو سلام سنڌ. سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ. Welcome back ناظرين بريڪ کان پوء حاضر آهيون خوبصورت ڪچهري جاري آ بهترين ۽ ڪارآمد مان سمجهندي آهيان ته اهڙيون ڳالهيون اهڙيون ڪچهريون جيڪي پروڊڪٽو هجن ڪجهه ماڻهن سان ملبو آ ته ماڻهو پاڻهي فيل ٿيندو آ ته ڄڻ معنيٰ هاڻي ڪجهه ڪجي ڇو ته جڏهن هي ماڻهو ڪري ٿو ته مان ڇو نٿو ڪري سگهان اها انسپريشن جيڪا آهي اها تمام ضروري آهي ۽ مون کي هن وقت منهنجي سيٽ تي ايڏي انسپريشن ۽ موٽيويشنل هڪڙيون وائبس اچن ٿيون پيون جو ڏاڍو مان کي انرجيٽڪ فيل ٿي ڪيان سسٽر آپ جو هين جيسي آپ ني پهلي بتايا ڪي اس طرح ڪي لوگ هوتي هين ايسي ايسي ڇوٽي ڇوٽي بچي آڪر ڀي دارالسڪون مين پارٽيسپيٽ ڪرتي هين جب اس طرح ڪي بچون ڪو آپ ديکتي هين تو اس ڪو ڪيسي زندگي ڪس طرح آپ ڪو ملتي هي جيسي آپ ني بولا ڪي مجهي پتا چلا هي ڪي آپ ڪا ٿوڙا سا ڪريئيٽو رائيٽنگ اور اس مين ڀي زياده ٿوڙي سي سمجھ هي ظاهر هي ڪوئي انسان جب بهت زياده سينسيٽو هوتا هي تو جو آرٽ هوتا هي نا ڪريئيٽوٽي جو هوتي هي وو اس مين بلٽ ان هوتي هي جب اسي ليي هي اس ڪو يي احساس هوتا هي وو وو چيزين ديک سڪتا هي جو عام انسان نهين ديکتا وو چيزين محسوس ڪر سڪتا هي جو هر ڪوئي محسوس نهين ڪر سڪتا آپ يي بتائين ڪي زندگي ڪيا هي ڪيونڪه سب سي زياده مين سمجهتي هون زندگي ڪي قريب رهني والي جو لوگ هي نا وو آپ لوگ هي. زندگي مين لينا اور دينا دونون چيزين شامل هين. واه. اگر هم ان بچون ڪي خدمت ڪرتي هين تو هم بهت ڪڇ ان سي ليتي ڀي هين يعني پيار بچي آ ڪي خود ان ڪو بلاتي نهين هين وو خود آتي هين ايسي بريڪ ڪرتي بغل گير هوتي هين اور پھر وو ادھر ڪس ليتي هين هاٿ ڦهلاتي هين چاهي وو بول سڪتي هين يا نهين بول سڪتي ليڪن يي ايڪ بهت اڇي چيز مين ني ان مين ديکي هي ڪي بچي جانني والي هون يا نا جانني والي هون هر ايڪ ڪي پاس جاتي هين تو يي چيزين هم ان ڪو ديکتي هين ڪي وو ڪس طرح هماري پاس آتي هين ان ڪا پيار هم ديکتي هين ڪي بهت هي وو يقيني طور پر پيار ڪرتي هين بچي يي چيزين هم سيکتي هين ان بچون سي هم ديتي نهين هين بهت ڪڇ ليتي ڀي هين. صحيح واه اور يهي زندگي هي ڪي آپ ڪو لينا هي تو دينا ڀي هي. اور ليتي سب سي زياده هي ميري خيال سي. ليتي هم زياده هي. اب اگر هم هين آپ هين هماري ديکهني والي لوگ هين سوسائٽي سي هماري ملڪ سي اس زندگي سي اس ڪائنات سي ليتي زياده هين ديني ڪي ٽائيم پي آتي هين تو ڪنجوسي هو جاتي هي وو ڪيون هوتا هي ايسا ڪيون هوتا هي ديني ڪي ٽائيم پي ڪيون سوچ رهي هوتي هين ڪي هم ڪرين يا نا ڪرين اس ڪي ڪام آئين يا نا آئين. شايد بعض دفعه انسان ڪام ڪي زيادتي ڪي وجه سي اتني ٿڪي هوئي هوتي هين يي ڀي هو سڪتا هي ايڪ چيز اور دوسري بات يي هوتي هي ڪي شايد وو ان بچون سي اتني فيڊ اپ گهر مين هو گئي هوتي هين اور ادهر آڪي ان ڪا يي رويه هوتا هي مگر ايسا نهين هونا چاهيي همين اپني آپ ڪو ديک ڪي هم سيکتي هين اور هم ان ڪي پاس جاتي هين صبح مين ني ديکا ڪي ايڪ بچه تو هي مين ٿوڙا ڊرتي هون ڪيونڪه ميرا آپريشن هوا هوا هي مين بچي ڪو اٺاني هون. آج صبح ڪي بات هي ڪي مين هماري ايڪ بچي هي اس ني آنا ٿا ليڪن اس ڪا آپريشن هوا ايڪسيڊنٽ هو گيا ٿا تو اس ڪا آپريشن هوا هي تو ڪوڪيز ڪا نام هي تو ان ڪو سب صاف ڪر رهي ٿي تو مين دوسرا بچا رو رها ٿا تو ميرا مين ني ڪها مين اس ڪو اٺائون اگر مين اٺا نهين پائي مين ني ڪها ڪهين وو ميري ان پي هاٿ رک ديتا ميري زخمون پر تو وو ڇوٽا بچا هي اور وو بچا هندو بچا هي وو والده نهين چاهتي ٿي اس ڪو ميرپور خاص کا تھا انھون ني سر ڪو فون ڪيا ڪي يي بچا ھي اس ڪي ڪجھ تالو مين ڪجھ تھا سر ني ڪھا سر ني ڪسي ڪو ڀيجا ڪي آپ اس ڪو لي آئين اور اب وو بچا تقريبا 2 سال کا ھو گيا اور وو بچا ھر ايڪ ڪي پاس جاتا ھي ڪيا مسلم ڪيا ھندو ڪيا بزرگ ڪيا بچا ھر ايڪ ڪي پاس اور مين ني اس ڪو بولا ڪي آپ ميري پاس آئين مين ني ڪسي ڪو بولا ادھر بٺائو اس بيٺا اور مين ني اس ڪو دودھ پلايا بوتل سي اور وو بچا ميري ساتھ واھ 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 يي محبت هي محبت ۾ بڙي طاقت هي ايسي بات پي ڪالر هماري ساتھ شامل هي ڪال لي ليتي هي هيلو اسلام عليڪم هيلو وعليڪم السلام ادي خوش آهيو خير ڪرا ٺيڪ ٺاڪ ڀيڻ. ٺيڪ ٺيڪ ٺاڪ ادا ڪهڙا حال آهن توهان جا پروگرام ڏسو پيا. هائو ادي مان اڄ ٽيون ڏينهن آهي توهان سان پروگرام ۾ شامل ٿيو آهيان. جي جي. جي جي اڄ جو ٽاپڪ آهي جي اڄ اسان جو ٽاپڪ آ ادا اسان ٽاپڪ تي ڳالهائيندا آهيون هر ڏينهن ۽ اڄ جو ٽاپڪ آهي ته انسانيت ڇو گهٽجي ٿي وڃي پئي سوسائٽي ۾ توهان ڇا چوڻ چاهيندؤ. ها جي انسانيت بس ماڻڻ ۾ ٿوري گهٽتائي آ معنيٰ جيڪو غريب غربو آ انهي جي هيلپ ڪرڻ جي. انهن ۾ آهي. جو خيال غريبن ۾ انسانيت آهي. مدد ڪجي. اڇا اڇا زبردست بهترين بلڪل صحيح ۽ توهان. ڪنهن وٽ آهي ڪنهن وٽ ناهي ليڪن غريب جي مدد ضرور ڪجي انسان جي بلڪل. واه واه بلڪل. غريب غربو آ نه غريب غربو آ وڏو ڏکن ۾ هوندو آ ڪجهه ويلو کائيندو آ ڪجهه غريب نه کائيندا آهن انهي جي لاء وڏي ۾ وڏي ڪوشش اهو ڪجي غريب جو وڏو مدد ڪجي غريبن جي. زبردست بلڪل صحيح ٿا چئو بلڪل مدد ڪرڻ گهرجي ۽ بهترين اسان وٽ دارالسڪون جي ٽيم آهي جيڪا ڏاڍو بهترين ادارو آ ڪم ٿي ڪري پئي توهان ڪجهه پڇڻ چاهيندا انهن کان يا بادل راهي صاحب سان ڪا فرمائش ڪندا ڪنهن ڪلام جي. جي ادي بس مان جو اهو ئي عرض آ بس اهي جيڪي آئي ويٺي آ ادو اسان جو ويٺو آ جن کي اهو عرض آ بس غريب جيڪي به غربو هجن غريب جيڪي به انهن جي معنيٰ هيلپ ڪجي مدد ڪجي ڪنهن ڏکي سکي وقت انهن جي انسان ڪم ۾ اچي. ڏاڍو سٺو بهترين زبردست توهان هڪڙو ميسيج ڏنو آ ته غريبن جي مدد ڪجي احساس هجڻ گهرجي سڀني جو بهترين ۽ خوش هجو سلامت هجو پروگرام ڏسندا رهو اسان جو سلام سنڌ جي. هماري جو ڪالر ٿي يي بي اسي حوالي سي بات ڪر رهي ٿي ڪي هر ڪسي ڪا انسانيت جو هي وو احساس رکني ڪا نام هي تو سب ڪا جو هي احساس هونا چاهيي هماري جو وو لوگ هين جو ٿوڙي سي غريب هين پوورٽي ڪي اس طرف هين تو وو جو امير لوگ هين خداوند تعالي ني جن ڪو نوازا هي ان ڪو وو ٿوڙا روٽ پاتي هين جي تو ڪيا پيسا هي جو اس ڪي وجه هي ڪيا پيسا آپ ڪو روٽ بنا ليتا هي ڪيا يه اس مين سچائي هي ڪيا سمجهتي هين آپ. ديکهي پيسا جو هي نا وو ظاهر هي غرور آ جاتا هي لوگون مين ليڪن هماري پاس جهان پر جهان هم لوگ جو هي مڊل ڪلاس ڪو اور لوئر مڊل ڪلاس ڪو ڊيل ڪرتي هين جتني ڀي هماري بچي جو اور بزرگ لوگ جو ادهر the come from lower income back grounds اگر پيسي هوتي تو گهر پي سنڀال ليتي. ٺيڪ هي ليڪن يه هي ڪه هم ني اس مين اور ڪجهه هين ڀي جو امير بچي ڀي آتي هين هماري پاس ليڪن هم چونڪه ايڪ چيريٽيبل آرگنائيزيشن هي هم ني سب ڪو ٽريٽ ڪرنا هي ايڪ ساٿ ايڪ طرح سي ٽريٽ ڪرتي هين اور ڪوئي هم فرق نهين رکتي ان مين سسٽر آپ ڪجهه. جي جي بلڪل ايسا هي هي جي ٺيڪ بهت زبردست بات ڪي آپ ني اڇا مجهي يه بتائين ڪه جيسي آپ يه ورڪشاپس ڪرواتي هين بچون ڪو بچون ڪي ورڪشاپس هوتي هين صحت ڪي مطابق ايسي بچون ڪي سائنس اور صحت اور ايجوڪيشن ان چيزون ڪي ناليج دينا بهت ضروري هي وو آپ ڪيسي ڪرتي هين ڪيا ڊيلي بيسس پي ڪلاسز هوتي هين وو آپ جو ڪرتي هين جيسي فار ايگزامپل عام بچي دوسري بچي تو اسڪول جاتي هين روز مره ڪي لائف مين دارالصحت دارالسڪون ڪي بچي وو جو هي وو ڪيا اسڪول جاتي هين ان ڪي ليي ٽيچرز هوتي هين الگ ڪلاسز هوتي هين ان ڪي ليي ٺيڪ اور هر سهولت ان ڪي ليي مهيا هي مين آپ ڪو بتائون ڪي ايڪ دفعه مين ني ديکها ڪي ايڪ بچي ٿي اس ڪي ٽانگي ڪام نهين ڪرتي. ٺيڪ. تو مس ني اس ڪو ڪيسي سکايا ان ڪي پاس ايڪ ٽوڪري مين ڇوٽي پلاسٽڪ ڪي گيند ٿي اور وو گيند سي ايسي ايسي هلا رهي ٿي اور دوسري طرف جا رها ٿا اور وو گيند ڪجهه اس قسم ڪي ٿي ڪي وو واپس آتي ٿي اور پھر ايڪ. ايڪ ڪر ڪي. ها يعني ابھي ميري پاس ايڪ آيا هي. ايڪ آيا هي. اس ڪي بعد دوسرا گيند تو دوسرا آيا اور جب اس ڪي بعد 10 پوري هو گئي تو ڪهي 10. واه زبردست. اور پھر سب ني بچون ني تالي بجائي اس ڪي حوصله افزائي ڪي. مجهي نهين معلوم ڪي ان بچون ڪو ڪيسي سمجهه آئي ليڪن مين بڙي هراسان ٿي اس چيز پر ڪي ديکين اس بچي ڪي اس قوت ارادي سي اور اس ڪي اتني اس چيز سي بچون ني اس ڪي حوصله افزائي ڪي هماري بات تو الگ هي. اس ڪا مطلب يه هي نا سسٽر ڪي جيسي مين ني ڪها شروع مين ڀي ڪها ٿا ڪي ڊفرنٽلي ايبل لوگ هي ايبلٽي ان مين هي سمجهه هي ان ڪو ميٿس ڀي سمجهه آتي هي سائنس ڀي سمجهه آتي هي ان ڪا دماغ تو ويسي هي ڪام ڪرتا هي نا ڪريئيٽوٽي ليول تو وهي هي جو عام انسان فرق فرق ڪلاسز هين بلڪل ان ڪي فرق فرق ڪلاسز هين اور ان ڪو جب باهر ڀي لي ڪي جايا جاتا هي تو وو اتنا اڇا ڪام ڪرتي هين يعني آ ڪي دکائين گي هم ڪهين اور ڪوئي اور آيا ٿا تو يه ڪيا همارا ڪام پهلي ديکو وو فورن اٺي اپني جگه سي دوسرا دکاني آئي. جي هماري جو جيسي ريهيب ايڪ ڊپارٽمينٽ هي جو ڪي تينون جگه پي ريهيب ڊپارٽمينٽ هي اور ريهيب مين جو سريبرل پلسي ڪي بچي هين ان ڪو فزيوٿيراپي ڪرواتي هين جن ڪو اسپيچ پرابلم هوتي هي ان ڪي اسپيچ ٿيراپي هوتي هي آڪيوپيشنل ٿيراپي جس ڪي لائف اسڪلز سکاتي هين ڪي روزانه برش ڪيسي ڪرنا اپني ڪپڙون ڪو ڪس طرح پهننا جوتون ڪو ليس ڪس طرح باندنا تو يه لائف اسڪلز. क्योंकि स्लो लर्नर्स हैं, इनको आराम आराम से जो चीज़ एक नॉर्मल बच्चा एक हफ्ते में सीख लेता है, वो 2 महीने में लगा लेते हैं। उनको टाइम, तो ये लाइफ स्किल्स इनको सिखाते हैं। फिर उनको एक्टिविटीज़ में इंगेज करना पड़ता है, कलरिंग में, कि वे ड्राइंग अगर करते हैं तो कलर, उसको शेडिंग उस शेप के अंदर करना है, मतलब और काउंटिंग, सैंड के अंदर खेल के कुछ चीज़ें ढूंढना, उसको एक जगह, बास्केट मेकिंग हो गया, चेन मेकिंग हो गया, मतलब इस तरह के इनको इंगेज रखना पड़ता है इन बच्चों को इस तरह। ठीक है, तो ये बहुत मैं समझती हूँ कि आपने जैसे कहा कि टाइम टेकिंग, तो सब्र और तहम्मुल के साथ डीलिंग करनी होती है और वो शख्स जो खुद बेसब्रा हो, अग्रेसिव हो, उस तरह का बंदा तो ऐसे लोगों को डील कर ही नहीं सकता। इनके डिफरेंट माइलस्टोन्स होते हैं, हर बच्चे का डिफरेंट माइलस्टोन होता है कि भाई वो एक टास्क को कुछ एक बच्चा जो है वो एक महीने लगा दे, एक बच्चा उसको 6 महीने लगा दे, लेकिन उन टीचरों और उन स्पेशल एजुकेशन टीचरों का जो पेशेंस है कि वो इन चीज़ों को, इन बच्चों को अपने साथ लेके चलते हैं और सब बच्चों को साथ लेना पड़ता है। अच्छा, ये जो मुल्क की सतह पे जो कॉम्पिटिशन्स होते हैं या आपके अपने इंस्टीट्यूट से बाहर जाकर कोई बच्चा अगर म्यूज़िक में उसने कुछ सीख लिया है आपके बच्चे ने या किसी मैथ्स में, साइंस में, और जब एक एज पे वो आ गया है, बड़ा मेच्योर हो गया है और अब वो समझता है कि वो अब दुनिया के साथ फेस कर सकता है, सारी इन चीज़ों को डील कर सकता है, हर किस्म के लोगों को, तो क्या वो जाके फिर जॉब भी करते हैं? जी बिल्कुल, बल्कि कुछ ऐसे सक्सेस स्टोरीज़ भी हैं सिस्टर बेहतर। एक हमारे कुछ पहले बच्चे जाते थे स्पेशल ओलंपिक्स में और स्पेशल ओलंपिक्स में एक हमारा बच्चा है, उसका नाम है जैकी, उसने इंटरनेशनल सतह पे गोल्ड मेडल्स हासिल किए हैं स्विमिंग में। एक दो तीन और इस तरह के बच्चे हैं, उन्होंने डिफरेंट स्पोर्ट्स में, एक्टिविटीज़ में पार्टिसिपेट किया है। एक हमारी इस वक्त बच्ची है जो कि इसकी आवाज़ बहुत अच्छी है, तो वो सिंगिंग कंपटीशन में उसने हिस्सा लिया है, एक स्टेज तक पहुंची हैं, तो एक ब्लाइंड, और वो ब्लाइंड थी, तो एक अचीवमेंट्स इस तरह के हैं कि बच्चे जो है ना, साइकिलिंग रेस में कुछ बच्चों ने हिस्सा लिया है, तो कुछ हम भेजते हैं, इनको मौका देते हैं इस तरह के। हमारे, मैं समझती हूँ गूंगी और बहरी है, छोटी सी बच्ची है। मगर हम लोग एक साथ नहीं रखते इनको। ठीक है। ऐसे बच्चों को ऐसे स्कूलों में डाला जाता है जहाँ उनके लिए ख़ास तरबियत है, गूंगे बहरे बच्चों, और वो बच्ची वहाँ की मॉनिटर है। सब गाड़ियाँ मुहैया करते हैं उनके लिए, वहाँ पर जाते हैं, दूसरे बाहर स्कूल, बाहर से वापस आते हैं और उनको एक दफ़ा मैंने कहा कि आपका टिफ़िन कहाँ है? वो मेरा हाथ पकड़ के लेगी, कहती ये मेरा टिफ़िन है। वहाँ पर चार पाँच, मैं हैरान हो गई थी कि ये इसको पता है कि ये मेरा टिफ़िन है। ओह अच्छा। और उसने खोल के देखा, कहती है गंदा है, हालांकि साफ था। फिर मैंने कपड़े से साफ़ किया, उसने उसको बोला कि इसमें डालो ये अंडा और पराठा, तो फिर उसने बंद किया और मैंने इसके बैग में डाला और उसको पता था किसी गाड़ी में बैठना है। मेरी उंगली पकड़ी, मुझे पता था ये कहाँ जा रही है, वो मुझसे की गाड़ी में बैठ गई, उनको मालूम था कहाँ जा। तो जैसे ये वाले सिस्टर जिक्र करी थी ना, जो जो ब्लाइंड हैं, जो मेंटली सही हैं, जो ब्लाइंड और डेफ, तो चूँकि हम सारी फैसिलिटीज़ मुहैया नहीं करते, तो जहाँ जो डेफ डेफ स्कूल्स में हम उनको ट्रांसपोर्ट मुहैया करते हैं, उनको एडमिशन करवाते हैं। जो डाउन सिंड्रोम, हम कोशिश करते हैं कि उनको डाउन सिंड्रोम वाले स्कूल में डालें। जो ब्लाइंड है, ब्लाइंड जहाँ पर वो ब्रेल सीखते हैं, तो इस तरह के हम लोग ने नेटवर्किंग के साथ इन इदारों के साथ राब्ता करके वो हमें हमारे बच्चों को एक्सेप्ट करते हैं, उनको प्रॉपर एडमिशन और प्रॉपर स्कूलिंग भी देते हैं ताकि वो एक माशरे का हिस्सा बन सके। बेहतरीन, बेहतरीन, ये बहुत ज़बरदस्त बात है। नाज़रीन, जेके ॻाल्हियूं हे कनि था पिया, इहे ॻाल्हियूं मां सम्झंदी आहियां त करणु त सवलो आहे पर अमल करणु ॾाढो ॾुखियो आहे ऐं हे उहे माण्हू आहिनि जेके अमली तौर ते इन्हनि कमनि ते खे जेको आहे परफॉर्म था कनि, सोसाइटीअ में सर्व था कनि। इहा वॾी ॻाल्हि आहे, असांखे हिननि खे अप्रिशिएट ज़रूरु करणु घुरिजे ऐं जेके बि असांजा ॾिसंदड़ आहिनि, जेके ॾेह परॾेह में ॾिसनि था वेठा, उहे अगरि ईयरली बेसिस ते जीअं ज़कात था कढनि, का डोनेशन था ॾियनि, त मां चाहींदसि त दारुल सुकून जहिड़ो इदारो जेको आहे बेस्ट आहे, छो त जंहिं तरीक़े सां हीउ कमु था कनि पिया, इन्हनि खे सराहणु घुरिजे ऐं मतिलबु 55 सालनि खां हीउ इदारो क़ाइमु आहे ऐं कमु करे थो पियो, सो इहा वॾी ॻाल्हि आहे। हिन जो जेतिरो थी सघे त असां हिन में पंहिंजे पाण खे बि, पंहिंजी ज़ात खे कंट्रीब्यूट कयूं। पर वक़्तु थियो हींअर कलाम जो, अभी म्यूजिक हो जाए एक हमारा खूबसूरत। अभी कौन सा सॉन्ग है हमारे बादल राही साहब हमें सुनाएंगे? दिल की सदा से लेते हो, बतला दिया कि यूं। आहन से मकनातीस को दिखला दिया कि यूं। पूछा के चांद गहन में आता है किस तरह, सर के जुल्फ चेहरे पे दिखला दिया के यूं। पूछा के ईसा ने, पूछा के ईसा ने मुर्दे जिलाए थे किस तरह, ठोकर से मेरी लाश को ठुकरा दिया के यूं। पूछा के आशिक का दिल जलाते हो किस तरह, बाजू पकड़ के गैर का दिखला दिया के यूं। खुदा करे कि मोहब्बत में ये मकाम आए, खुदा करे कि मोहब्बत में ये मकाम आए। किसी का नाम लूँ लब पे तुम्हारा नाम आए, खुदा करे कि मोहब्बत में ये मकाम आए, खुदा करे। कुछ इस तरह से जिए जिंदगी बसर न हुई, कुछ इस तरह से जिए जिंदगी बसर न हुई। तुम्हारे बाद किसी रात की सहर न हुई, सहर नजर से मिली जुल्फ लेके शाम आए। किसी का नाम लूँ लब पे तुम्हारा नाम आए, खुदा करे कि मोहब्बत में ये मकाम आए, खुदा करे। खुद अपने घर में वो मेहमान बन के आए हैं, खुद अपने घर में वो मेहमान बन के आए हैं। सितम तो देखिए अनजान बन के आए हैं, हमारे दिल की तड़प आज कुछ तो काम आए। किसी का नाम लूँ लब पे तुम्हारा नाम आए, खुदा करे। है साज वही गीत है वही मंदिर, वही है साज वही गीत है वही मंदिर। हर एक चीज़ वही है, नहीं हो तुम वो मगर उसी तरह से निगाहों को फिर सलाम आए, उसी तरह से निगाहों को फिर सलाम आए। किसी का नाम लूँ लब पे तुम्हारा नाम आए, खुदा करे कि मोहब्बत में ये मकाम आए, खुदा करे। वाह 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 वाह, ज़बरदस्त, बेहतरीन। खुदा करे कि मोहब्बत में वो मकाम आए। कैसा लगा आपको सिस्टर? बहुत अच्छा। खो गई, आखिर ये खो गई सिस्टर। समंदरी मछली है, पल्ला मछली या सुरमई मछली जो भी कहें, मछली की बहुत वक़्त होती है, वो हमें ताकत देती है। तो ये है सिंध की मछली जो कि ज़्यादा उभर रही है। वाह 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 वाह, सिंध ज़बरदस्त ज़बरदस्त। साईं नाज़रीन, बेहतरीन कलाम हो, पर छा आहे त हिकिड़ो सहर तारी थी चुको आहे, हिन जे लाइ नंढड़ी साई वठणु ज़रूरी आहे। ब्रेक वठो, ब्रेक खां पोइ वरी मिलूं था, वरी कचहरी कयूं था। ॾिसंदा रहो सलाम सिंध। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। Welcome back नाज़रीन, ब्रेक खां पोइ हाज़िर आहियूं। ख़ूबसूरत कचहरी जारी आहे सलाम सिंध में। असां वटि बहितरीन महिमान मौजूदु आहिनि अॼु ऐं ख़ूबसूरत मौसीक़ीअ जो साथ बि आहे। सिस्टर कैथरीन ॾाढो इंजॉय पई करे मौसीक़ीअ खे, ऐं मौसीक़ीअ जी त का ज़ुबान ई कोन हूंदी आहे, पर जंहिं तरीक़े सां सम्झे पई, मूंखे लॻे थो त हिननि जी थोरी घणी जेका ॼाण आहे न मौसीक़ी ऐं हिन फ़न सां ऐं शाइरीअ सां आहे। सो इहे माण्हू जेके हूंदा आहिनि घणा हसास माण्हू हूंदा आहिनि, ऐं वरी जंहिं तरीक़े सां हीउ कमु करे रहियूं आहिनि उहो कम जी बि का मिसाल न आहे, छो त जहिड़े तरीक़े सां हिननि जेके असांखे वाक़िया थियूं ॿुधाइनि न, इन्हनि वाक़ियनि में ई मां सम्झंदी आहियाँ त ज़िंदगी बसियल आहे। नंढा नंढड़ा वाक़िया आहिनि, कंहिं ॿार जी कहाणी हुजे, कंहिं माण्हूअ जी, कंहिं ॿिए उस्ताद जी कहाणी हुजे, पर हर शख़्स हिकिड़ी कहाणी आहे। जीअं हर शख़्स सां मिलिजे थो त माण्हू ॼण हिकिड़ी नई शइ थो सिखे। त तव्हां में जेका सोशल इन्वॉल्वमेंट आहे न, उहा ॾाढी ज़रूरी आहे। सो थोरो सोशलाइज़ करणु घुरिजे पाण खे। सिस्टर, आपने देखा होगा आजकल के लोग इतने सोशलाइज नहीं हैं, बहुत वो बजाते खुद बस अपने काम से, अगर कहीं कोई जॉब कर रहे हैं तो घर से जॉब, जॉब से घर, उनकी डेली रूटीन में ऐसा कोई एक्टिविटी नहीं है जिससे वो सोशलाइज हो। कि आप जैसे फॉर एग्ज़ाम्पल आपके यहाँ ही विज़िट कर लें, या फिर इस तरह कहीं किसी पार्क में चले जाएं और वहाँ के किसी बच्चों से सोशलाइज, जिनको आप कभी ना मिले हो ना जानते हो, उन लोगों के साथ मिल लें, बैठ लें, गुफ्तगू कर लें, कोई चाय की प्याली उनके साथ आप पी लें, कुछ बातें कुछ शेयर कर लें। ये चीज़ें पहले होती थी, ऐसा नहीं है कि नहीं होती थी, लेकिन अब बहुत कम हो गया है। तो आपको क्या लगता है इसकी क्या वजह है? आजकल दौलत ने इंसान को अंधा कर दिया है। वाह, बिल्कुल ऐसा ही है, सच्चाई है। कभी कभी मैंने यूँ भी देखा, जो मैंने मेरा ज़ाती तजर्बा है कि अभी तकरीबन 6 माह हुए हैं कि एक रेंजर आए थे कुछ। अच्छा। वो किसी बच्चे की तलाश में थे, किसी का बच्चा खो गया था। तो मैंने कहा कि हमारी रात का वक्त था, मैंने कहा आप आए मेरे साथ, और मैं इतनी मुतासिर हुई। 2-3 रेंजर थे, और जब जैसे ही उनको मैं अंदर लेके आई ऑफिस की तरफ पर, 3 बच्चे भाग के सिस्टर सिस्टर मेरी तरफ नहीं बढ़े। वो फ़ौरन, उस बच्चे की आदत ऐसी है, वो रेंजर की तरफ बढ़ा और ऊपर हाथ कर रहा है कि मुझे उठाओ। वो बेचारा देख रहा है कि ये बच्चा मुझे मारे नहीं। मैंने उसे इशारा किया नहीं आप उठाएं, वो प्यार मांग रहा है आपको, और उसने उनको बोसा दिया। उसकी आदत ऐसे करने की, और वो ऐसे किया, और वो रेंजर इतना खुश हुआ कि इस बच्चे को इतनी तमीज़ है कि आने वालों को किस तरह उनका इस्तकबाल किया जाता है। और उसने दोबारा उस बच्चे को बुलाया, वो और 3 बच्चों को लेके आ गया, उसके अपने कज़न थे। अच्छा। और फिर वो उनको अपने कमरे में ले गए, और वो इतने खुश हुए इस बच्चे की एक छोटी सी बात से, उसने कितना उनका दिल जो था उनका मोल लिया। वाह। लेकिन बाद दफ़ा लोग अपने रंग की वजह से, दौलत की वजह से, इल्म की वजह से। लेकिन मैं आपको एक ज़ाती, ये बहुत बड़ी बात की आपने कि इल्म भी इंसान को अंधा कर सकता है। हालांकि कहते हैं कि आप मैं खुद बड़ी हैरान हुई थी। तालीम हासिल करो, लेकिन जो बहुत ज्यादा पढ़ लिख लेते हैं ना, उनमें भी थोड़ी सी मगरूरियत आ जाती है। एक दफ़ा मैं जा रही थी, को बहुत बड़ा सांगी में वाक़या पेश आया था ट्रेन का, तो काफ़ी लोग वहाँ पर फौत हुए थे और काफ़ी क्रिश्चियन भी थे और सिंधी भी थे। लेकिन क्रिश्चियन के लिए एक गैर मुल्की फादर था जो इंचार्ज था, लेकिन वो साइन नहीं कर सकता था, तो वहाँ मुझे जाना पड़ता था साइन करने के लिए ताकि उनकी लाशें उनके वुरसा को दी जाएं। तो बेनज़ीर भुट्टो जो थी वो अपनी गाड़ी में जा रही थी और जब मैं पीछे जा रही थी एक सिस्टर के साथ, तो उसने मुझे देखा, हमारे ड्रेस को देखा, मुझे जानती भी नहीं थी, ठीक है, लेकिन वो बाहर आई और मुझे कहने लगी आप आए से बैठें। मैंने कहा नहीं आप जाएँ, हम पैदल जाएंगे। उसने कहा नहीं आप बैठें। हम लोग गए मगर हम बैठे नहीं, हम पैदल जा रहे, वो भी पैदल चली गई हमारे साथ और उनकी गाड़ी साथ साथ चल रही थी। और जैसे वहाँ पर गए उन्होंने कहा सिस्टर आइए, पहले सिस्टर का काम करो। तो मैंने उनको नाम बताया, फादर मेरे साथ था, गैर मुल्की था, आयरिश था। तो जब मैंने कहा उनकी लाशें देखी कि ये है, तो मैं बड़ी मुतासिर हुई कि इन्होंने अपने आप को एक चबूतरे से एक नीचे अर्श से फर्श पर लाई। तो ये मेरे लिए भी एक यही तो वजह है कि वो दिलों में अभी भी राज कर रही हैं और ऐसे लोग जो आते हैं वो दिल में घर कर जाते हैं। मैडम शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो हमारे दायरे में काफ़ी अरसे पहले सिस्टर गर्ट्रूड से भी मिली हैं और उनकी जो बच्चे हैं बख्तावर और आसिफा, रेगुलर बेसिस पे वो फ़ोन करते हैं बच्चों के लिए, उनकी सालगिरह के ऊपर वो गिफ्ट्स और वो देते हैं। तो एक फैमिली के साथ काफ़ी अटैचमेंट है दारुल सुकून का। जी जी, बेहतरीन। उनकी एक बेटी का बख्तावर का बर्थडे जो है वो 23 जनवरी को होता है। ये 2 साल में उन्होंने नहीं बुलाया, वरना कुकी हमारे साथ जो है वो आज आई नहीं है। जी जी, उसको साथ लेके जाते हैं तो केक काटते हैं। अच्छा, वाह वाह, ज़बरदस्त। ये काफ़ी अर्से तक जारी रहा। देखो कितनी इंसानियत और ऐसे पुरखुलूस हम लोगों ने सीखा कि बड़े जो है वो अपने आप को किस तरह नीचा बनाते हैं और उन बच्चों के लिए ये एक बहुत बड़ा तोहफा है। बिल्कुल ऐसा ही। और उनका बोसा लेती हैं, उनको गोद में उठाती हैं, यही इंसानियत है। बिल्कुल तोहफा है, यही इंसानियत है कि आप जो है किस तरीके से किसी बेगाने अनजाने को भी अपना बना लेते हैं, अपने छोटे से अमल से, छोटे से एक्ट से। मैं उन बच्चों से जिन्होंने रेंजर को ऐसा welcome कहा, मैं इतनी मुतासिर हुई और हर रोज़ मैं उस बच्चे को देखती हूँ और बच्चा आता पहले मैं ऐसे करती हूँ करता हूँ। वाह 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 वाह, ज़बरदस्त, बेहतरीन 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 बात है। और आजकल ऐसे लोग बहुत मुश्किल से मिलते हैं, मतलब ढूंढने से भी नहीं मिलते। अगर आप ढूंढने निकले भी तो बहुत मतलब मिलते ही नहीं है, बहुत मुश्किल सी बात है। लेकिन मैं समझती हूँ कि इसमें जो है आपका अपना जो जेनेटिकली एक रोल प्ले किया जा रहा है ना, वो भी बहुत ज़रूरी। आप अपने बड़ों से ही सीखते हैं ना, तरबियत आपके घर से मिलती है, आपके ख़ानदान से। बेनज़ीर भुट्टो साहबा का जिक्र किया इन्होंने, तो उनका तो जब वो खुद ज़ात अपनी उनकी अपनी पर्सनैलिटी ही इतनी गिविंग है, तो जाहिर है उनके बच्चों में वो चीज़ ट्रांसफ़र हुई है और वो चीज़ हमें अक्स उनका नज़र आता है थोड़ा बहुत। तो बहुत बहुत बेहतरीन बात है ये। ऐं नाज़रीन, जीअं ॻाल्हि कनि था पिया त इहे उहे ॻाल्हियूं आहिनि जेके असांखे सम्झण जी ज़रूरत आहे सोसाइटीअ में। जॾहिं कॉलर्स कॉल था कनि ऐं मां उन्हनि खां सवाल थी कयां त हो इहो था पुछनि त उन्हनि जे आवाज़, उन जे जुमलनि में हिकिड़ो दर्द आहे। इहो दर्द असांजे अवाम में आहे, उनजे अहसास उनजे दिलि में आहे, उनजे अंदरि उनजे वजूद में इहो क़ाइमु आहे। त इहा जेका इंसानियत आहे, इहो जेको ग़रीबनि सां प्यार आहे ऐं कंहिं बि नंढे वॾे जे फ़िर्क में न पओ त हे जेको आहे सो मतिलबु नंढो शख़्स आहे, को नौकर आहे या को फ़क़ीर आहे, त तव्हां उनजे अॻियां आहियो त तव्हां शायदि कंहिं तरीक़े सां उन्हनि खां बहितर आहियो, बालातर आहियो। इहे जेके सोच आहे न, इन सोच खे ख़तमु करिणो आहे। इन्हनि सोचनि खे ख़तमु इंसान ईअं कंदो जॾहिं माण्हू सोशलाइज़ थींदो। तव्हां वेंदा, तव्हां निकिरंदा त माण्हुनि सां मिलंदव, कंहिं माण्हूअ जेको मदद करे छॾियो बिना कंहिं गर्ज़ जे। कॾहिं ईअं थियो आहे भला त तव्हां कॾहिं कंहिं गर्ज़ खां सवाइ, कंहिं फ़ाइदे खां सवाइ कंहिंजी का मदद कई हुजे? त जॾहिं बि असांजा कॉलर कॉल कनि त मां उन्हनि खां सवालु कंदसि, तव्हां असांखे उहो वाक़ियो ज़रूरु ॿुधाइजो। अगरि तव्हां बिना कंहिं मक़सद जे कंहिंजी का मदद कई हुजे त असांखे ॿुधायो त असांखे उत्साह हासिलु थिए, असांखे बि मोटिवेशन हासिलु थिए ऐं जेके ॿुधनि था उन्हनि खे बि मिले। जी, आपके जो है दारुल सुकून का एक इदारा है, अभी बच्चों पे बातचीत हमारी हो रही थी बहुत सारी, और बच्चों के अपने जो उनके एक्टिविटीज़ हैं, उनको एजुकेशन है, उनकी सेहत है, सब कुछ। लेकिन आपने जिक्र किया कि ओल्ड एज होम भी है जी। ये बहुत ही मैं समझती हूँ अफसोसनाक बात है कि अब हमारे पाकिस्तान इस्लामी मुमलिकत में भी ये ट्रेंड हो गया है कि जो है दादियाँ, नानियाँ, ग्रैंड पेरेंट्स और जो बड़े बुज़ुर्ग हैं घर के। वैसे हमारे यहाँ तो ये कहा जाता था कि घर के बुज़ुर्ग जो है वो घर के पिलर्स हैं, इमारत के जैसे पिलर्स होते हैं वही हैं। आप वो पिलर्स ही गिरा दें, अपने घर से निकाल के उनको कहीं और छोड़ दें, तो वो घर, वो इमारत कब तक कायम रहेगी? जी, लेकिन ये माशरे का एक कल्चरली अभी होने लगे है। वेस्ट की जो ट्रेडिशंस, वेस्ट के जो जिस तरह के उनके लाइफस्टाइल, वो यहाँ भी ट्रांसफ़र हो रहे हैं। और मैं ब्लेम नहीं कर सकता क्योंकि देखें कुछ तो पॉवर्टी के रिलेटेड है, कुछ जो है वो सोसाइटी का एक पार्ट ऑफ पार्सल बन गया कि यार अभी जो है ना ये हमारी रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है, ये अब कोई और कर ले तो अच्छा है। और it is become कि भाई ये this is not part. और जब किसी और ने करना है तो करना है तो दारुल हम सुकून जी, जैसा इदारा तो है ही। जी, हम तो कर ही रहे हैं और हम एक्सेप्ट कर रहे हैं बगैर किसी चार्ज के। और उनसे रिक्वेस्ट ये है कि इनको आके देख लिया करें, इन फ़ोन कर लिया करें, कुछ ना कुछ आके विजिट कर लें। है। थोड़ा सा कुर्बत का एहसास दिलाया जाए, अपनायत का एहसास। जी, because ये फिर जब अपने पेरेंट्स को छोड़ते हैं तो ये पेरेंट्स बड़े शॉक में चले जाते हैं कि हमारे बच्चों ने बिल्कुल हैं हमें छोड़ दिया, हमने पाल पोस के बड़ा किया है और अब हमें यहाँ तो बिल्कुल शॉक में चले जाते हैं। तो उनकी बाकायदा काउंसलिंग होती है कि आपके मतलब आपके बेटे और बच्चे या जो भी रिलेटिव्स आएंगे, वो कहते हैं फ़ोन कराओ, तो फ़ोन करवाते हैं, कभी उठाते हैं कभी नहीं उठाते, लेकिन उनके दिलों की आवाज़ जो है ना उनको सुननी चाहिए। हम रिक्वेस्ट यही करते हैं जो बच्चे अपने पेरेंट्स को छोड़ के अपनी महीने में एक मर्तबा जी, अब आप सोचें कि क्या उनका होगा। तो ये थोड़ा सा एक अलमिया है हमारी सोसाइटी का, कल्चर अब बन गया है, तो ये एक बड़ा अफसोसनाक है। बिल्कुल बिल्कुल ऐसा ही है। अच्छा, जब इस तरह की हकीकतें, तल्ख हकीकतें देखती हैं ना आप सिस्टर, आप मुझे ये बताएं तो कभी दिल आज़ारी नहीं होती? ऐसा कभी नहीं होता कि मतलब इतना काम कर लिया, अभी भी लोग इतने जो हैं वो मगरूर हैं, इतने मतलब परस्त हैं? कभी इस तरह का नहीं हुआ कि जैसे बस छोड़ देते हैं अब सारा काम, ये लोग नहीं सुधरने वाले? क्योंकि कुछ लोग ऐसे होते हैं, आप 55 साल से काम कर रही हैं लगातार, एक आपका ये इदारा है और आप जो है अभी भी पुरउम्मीद हैं, पुरखलूस हैं, इतनी मोहब्बत भरी हुई आपने, तो कैसे आप इस चीज़ को डील करती हैं? कभी ऐसा दिल नहीं करता कि बस अब ये लोग तो सुधरने वाले हैं नहीं, मैं कितना इनको प्यार करूं, मैं कितना इनको समझाऊं? नहीं, ये चीज़ें हमारे जहन में हैं, लेकिन जब हम इन बच्चों को देखते हैं तो कोफ्त नहीं होती। वाह वाह। जैसे आप टीवी लगाएं तो टीवी लगाने से दिल बह जाता है, ये नहीं होता। ये मैंने अपना ज़ाती तजर्बा किया है। गुस्सा भी आता है, लेकिन जब उनको देखते हैं, बच्चों को बोलो सॉरी, वो फ़ौरन सॉरी करते हैं, लेकिन उनको सिखाना पड़ता है कि देखिए अब सॉरी बोलें, वो मानते हैं सॉरी। छोटे बच्चे भी हैं हमारे पास, एक दिन की बच्ची भी थी, अब वो 2 साल की हो गई है। अब ये बच्चा जो मैंने बताया ये मीरपुर खास से, ये भी मेरा ख्याल है 1 हफ्ते का होगा, अब ये 2 साल का हो गया है। मेरे ख्याल है कल कह रहे थे कि वो 1 साल 10 महीने का हो गया है और अब 2 साल का भी होने वाला है। और वो बच्चा बिल्कुल ठीक ठाक है और वो हर एक के पास जाता है, रात को सोने नहीं देता। मैं वहाँ पर आजकल सो रही हूँ क्योंकि हमारी एक लड़की बीमार है, वो सोती नहीं है मेरे बगैर। अरे वाह, क्या बात है। अच्छा, जो कि चूँकि ये बच्चे हमारे साथ शुरू से लेके उनकी डेथ तक जितने भी हैं बच्चे बुज़ुर्ग, हम उनकी ताहयात तक हम उनकी पूरी कफालत करते हैं, उनके अकॉर्डिंग टू their मज़हब के हिसाब से। अगर मुस्लिम हो गया तो उनको उनकी जो according to their tradition, according to their, Hindu बच्चे हैं तो बल्कि वॉलंटियर्स ही आते हैं, हम उनके हिसाब से उनको दफनाते हैं, जो भी इनकी पूरी कफालत करते हैं। बेहतरीन बेहतरीन, ज़बरदस्त, बहुत बेहतरीन बातें हो रही हैं जेके गालियों कन था पया। जी जी, एक बच्चा अब्दुल सत्तार है, वो 11 साल का है, इतना सा है। अच्छा। लेकिन डॉक्टर ने इसको जवाब दे दिया हुआ। लेकिन मुझे बड़ी खुशी होती है कि हर 2 दिन के बाद उनके वालिदैन दोनों आते हैं, दोनों आते हैं। और संडे को वो खातून मुझे बोल गई इनके नानी नाना आएंगे, हालांकि वो बच्चा सिर्फ ऑक्सीजन पर जी रहा है। ठीक, डॉक्टर ने जवाब बस। अहिड़ा अहिड़ा माण्हू बि आहिनि, अहिड़ा अहिड़ा केसिस बि आहिनि, ऐं जंहिं क़िस्म जूं ॻाल्हियूं, जेका ज़िंदगी आहे न, ज़िंदगी ॾाढी ॾुखी आहे। سو هي اهي ماڻهو آهن جن ان ڏکي زندگيء کي آسان ٿا ڪن. سو پر وقت ٿيو آهي ننڍڙي ساهيء جو، وٺون ٿا ساهي، ساهي کان پوء وري جيڪو آ حاضر ٿينداسين، ڪچهري ڪنداسين، ڏسندا رهو سلام سنڌ. سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ. Welcome back ناظرين، بريڪ کان پوء حاضر آهيون ۽ بهترين اسان جو اڄ جو پروگرام هيو جيڪو انسانيت تي هيو، احساس تي هيو، ماڻهپو جنهن کي چئبو آهي سنڌيء ۾ ماڻهپو گهٽ ٿي ويو آهي اسان جي سوسائٽيء ۾. سو هي اهي ڳالهيون آهن جيڪي انسان کي انسان ٿيون بڻائن، ٻين کان منفرد ٿيون ٺاهن. سو انسان ۾ ضرور احساس هجڻ تمام ضروري آهي، انسانيت هجڻ تمام ضروري آهي. تمام اسان جا جيڪي پيغمبر آهن، اولياء آهن، انهن جون سڄي سڄي زندگي، سڄو خاڪو آهي اسان وٽ ته اسان انهن جي زندگيء مان ڪجهه سکي ٿا سگهون، انهن جو جيڪو لائيف اسٽائيل هيو، انهن جا جيڪي ڪم هيا، ڪهڙن ماڻهن سان ڪهڙي طريقي جو انهن جو رويو هيو، ڇو ته انسان جيڪو آهي نه پنهنجي رويي سان سڃاڻبو آهي، پنهنجي بهيويئر سان سڃاڻبو آهي، توهان جو بهيويئر سٺو هوندو ته توهان سٺا انسان ثابت ٿي سگهندا. سو انهن ڳالهين تي ضرور توهان به غور ڪجو ۽ اسان جي به ڪوشش رهندي ته ڪنداسين هر ڪو ظاهر آهي ڇو ته بهتر ٿيڻ جي ته ڪا لمٽ ناهي جيڪو چاهي تيڏو ٿي ٿو سگهي پر مهمان اسان سان گڏ موجود آهن سر thank you so much ڪي آپ ني همين ٽائيم ديا thank you so much sister آپ ڪيا فائنل ميسج دينا چاهينگي هماري ديکني والون ڪو. ديکين يه چونڪه يه جو پروگرام هي آپ ڪي آپ ني جو ڪرا رهي هين آل ابائوٽ انسانيت تو هم چونڪه ٽوٽل ڊونيشنز پي چلتي هين همين آپ ڪي ڊونيشنز اور زڪوٰة ڪي آپ اس رمضان شريف مين دل کول ڪي دارالسڪون ڪو سپورٽ ڪرين چونڪه اسي سي هم لوگ چلتي هين. بلڪل زبردست بهترين جي سسٽر آپ ڪيا ميسج دينا چاهينگي هماري ديکني والون ڪو. مين ني آپ سي پهلي ڪها هي ڪي زندگي ڪا مقصد اورون ڪي ڪام آنا همين ساده دلي ڪي ساٿ اور پيار محبت ڪي ساٿ هر ايڪ ڪو ويلڪم ڪرنا هي يي نهين ديکنا ڪي مين ڪسي اميرزادي ڪي بيٽي هون يا ميري تعليم بهت زياده هي اگر هم ان چيزون پر غرور ڪرين گي تو غرور ڪا سر هميشه نيچا هوتا هي وو اوپر نهين هوتا الله ميان ان ڪو گراتا هي تو يي ان بچون ڪي ساٿ ڪام ڪرني سي يي چيزين مين ني سيکي هين اور مين هر روز دعا ڪرتي ڪي خدا مجهي اس طرح هي حليم و فروتن اور ان ڪي برابر رکي. واه زبردست بهترين سائين انسانيت جيڪا نوڙت ۾ آهي بهترين ميسيج آهي جيڪو سسٽر ڪيٿرين پئي ڏنو اسان کي هي جيڪو اسان جو پروگرام هيو اسان جي ڪوشش هوندي آهي ته توهان کي بهترين سٺو هڪڙو ڪانٽينٽ آهي اهو ڏجي ۽ هر روز هڪڙو سٺو ڪانٽينٽ توهان تائين پهچايون ۽ هي تعاون آهي جي F S builders and developers جو جي F S builders and developers آسان مهينن جي قسطن تي پلاٽ ٿا ڏين پيا 35 لکن وارو پلاٽ صرف 26 لکن ۾ ٿا ڏين بهترين انهن جي جيڪو آ ڪارڪردگي آهي ۽ جيڪو انهن جو انيشيٽو آهي اهو آهي ته ڪنهن کي اگر گهر پلاٽ وٺڻو آ اهي خواب آهن انهن کي ساڀيان ٿيڻ جو وقت اچي ويو آهي جي F S builders and developers کي ڪانٽيڪٽ ڪيو ڪانٽيڪٽ نمبر توهان جي اسڪرين تي ايندو هوندو ۽ ان سان گڏ اسان جي پروگرام کي جنهن ان اسپانسر ڪيو آ خوبصورت ڊريس جيڪا مونکي پاتل آهي شاموز آفيشل وارن جي آهي هي ڏاڍو خوبصورت ۽ ڊزائين انهن جي بهترين آهي ڪلر به ڏاڍو سٺو آهي ۽ جيڪا ڪريئيٽوٽي ليول آهي نه اها ڏاڍي سٺي آهي سمپلسٽي کي ڪيڏو خوبصورت ٺاهيو ٿو وڃي سادگي ۾ ڪيڏي خوبصورتي آهي هنن ڊريسز جي ٿرو جيڪو آهي هنن ايڪسپلين ڪيو آهي ۽ ڏيکاريو آهي اسان جو programme Sindh T V H D YouTube channel تي جو هي اپلوڊ به ٿيندو آهي ۽ رات جو 12 وڳي رپيٽ به ٿيندو آهي. سو جيڪي صبح جو نه ٿا ڏسي سگهن سي اسان کي رپيٽ ٽيلي ڪاسٽ ۾ ڏسي ٿا سگهن. توهان اسان کي اسان جو پروگرام ڏسو ۽ ڪمينٽ ڪيو سجيشنس ڏيو. توهان جون سجيشنس جيڪي آهن جيڪي توهان جي راء هوندي آهي ڏاڍي امپورٽنٽ هوندي آهي اسان جي لاء. سو اهي بلڪل اسان توهان پنهنجو قرب اسان تي رکو پيار رکو محبت رکو ۽ پنهنجو به خيال ڪريو کوڙ سارو پنهنجن پيارن سان مٽن مائٽن سان گڏ هجو انسانيت کي قائم رکڻ جي ڪوشش ڪيو ڇو ته توهان جي دل ۾ جيڏي انسانيت ۽ احساس هوندو توهان اوڏا بهتر انسان ٿي ثابت ٿيندا سو مون کي ڏيو اجازت پنهنجو کوڙ سارو خيال رکجو ۽ وري سڀاڻي وري ملاقات ٿيندي تيستائين سلام سنڌ ۽ ويندي ويندي بادل راهي صاحب جو خوبصورت ڪلام. الله هو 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 میں چرخا کتاں سائیاں دا میں چرخا کتاں مرشد دا میں۔ चरखा कत्ता साइयां दा, मैं चरखा कत्ता मुर्शिद दा, बोले चरखे दी कू। अल्लाहू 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 अल्लाहू। हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद। चरखे दा फिरदा फेरा ए, चरखे दा फिरदा फेरा ए, मैं ओदी ते ओ मेरा ए, हर जाते जेदा डेरा ए, हर जाते जेदा डेरा ए, सब ओदी ए खुशबू। अल्लाहू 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 अल्लाहू। हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद। चरखे दा तिकला तीर वांगू, चरखे दा तिकला तीर वांगू, मैं मनदी पक्के पीर वांगू। चरखे दा तिकला तीर वांगू, मैं मनदी पक्के पीर वांगू, उठ रोवां सोहनी हीर वांगू, उठ रोवां सोहनी हीर वांगू, बस मेरा तू ही तू। अल्लाहू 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 अल्लाहू। हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद। बोले दानिश मियाँ कत दी रहो, तू कत कत के बचदी रहो। बोले दानिश मियाँ कत दी रहो, तू कत कत के बचदी रहो, भावें पंजई वेले नचदी रहो, भावें पंजई वेले नचदी रहो, कर राजी सोना तू। अल्लाहू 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 अल्लाहू। हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद, हक मौजूद सदा मौजूद। मॉर्निंग शो सलाम सिंध जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD quality में। विज़िट करियो असांजो YouTube channel Sindh TV HD।